उनखे बेराम धाड़ियल पंहिंजे इलाइक़े में वठी वियो। तुझा ॿई पुट नवाज़ो या आयशू किथे ॿुधाए? हू उन्हनि खे बि पाण सां गॾु वठी वियो आहे। बकवास थो करे, को थो ॻाल्हाई मूंसां? हे ॿई शैतान बहराम सां गॾु विया। तूं छा थो सम्झी? मां उन्हनि खे जीअरो छॾींदुसि न, हरगिज़ न। पर मूंखे माफ़ कर सिंधु बादशाह। अल्लाह बादशाह, मूं तोसां शुरू में वाइदो कयो जेकॾहिं तूं मूंखे सच सच ॿुधाईंदे त मां तोखे मारींदुसि न। तोखे मां सॼी ज़िंदगी जे लाइ अपाज करे छॾींदुसि। तूं रेडियो पाईंदे मौत घुरंदे त मौत न मिलंदी। पेरनि ते उथी बीहण जी कोशिश कंदे त पेरनि ते बीह न सघंदे। जीअरो लाश हूंदे, जीअरो लाश। नवाज खान, तू तारीफ़ जो ॾाढो कंजूस आहीं। तुझे तारीफ़ खां वधीक 1000 भेरा वधीक आहे शहज़ादी। वाह, तुझो इहो अंदाज़ केॾो न ख़ूबसूरत आहे शहज़ादी। तुझे हिन ॾिनल ज़ख़्म जेको मूंखे सुरूर बख़्शियो आहे, वाह, ॾाढो मज़ो आयो, ॾाढो मज़ो आयो। शहज़ादी, मूंसां ज़िंदगीअ जो निभाउ कर त सॼी ज़िंदगी ऐश में रहंदी। मां लानत विझां थी तो ते ऐं तुंहिंजे ऐश ते। तुझी लानत मुझे सर। वॾी ॻाल्हि आहे त पहिरीं औरत आई जेका बहराम जे अॻियां एतिरो ॻाल्हाए। मुंहिंजे नाले खां त माण्हू ॾकंदा, नालो ॿुधी मरी वेंदा, पर तूं तोखे सभु कुझु माफ़ आहे। माफ़ माफ़। मुझे दिल के खुश कर।
नची ॾेखार, नची ॾेखार। नचंदी मुंहिंजी जुती। शहजादी! राम, शहजादी असांजी इमानत आहे। बहराम औरतुनि जो दलाल न आहे जो अव्हां जे लाइ औरतूं खणी अचे। बहराम, तूं पंहिंजो कमु कयो आहे ऐं हुन खां अॻु तूं पंहिंजो मुआवज़ो वरितो आहे। तूं केरु आहीं? मां त तोखे कोन सुञातो। गुलाब, हे केरु आहे? सरदार, ॾिठल वठल त कोन थो लॻे। राम, मौत नजर न ईंदो, लेकिन ईंदो ज़रूर आहे। तुझी मौत आहियां, मौत। तूं मूंखे मारींदे? राम, रुगो तूं न, तोसां गॾु हो सूबेदार बि मरंदो जेको तुंहिंजे विच में आयो आहे। हा। तूं मूंखे इहो ॿुधाए त पहिरियों तूं मरंदे या तुंहिंजो साथी मरंदो? जॾहिं न ॿिली शहर छॾे छंग में ईंदी आहे न, त पाण खे शहर छॾींदी आहे। शेर। काॾे थी भॼे शहज़ादी?
पहले तो मुझे बुल्लते चढ़ेगा बुल्ल ड्यारे चढ़ी तो साए सिंधु खुश नसीब आहे सिंधु खुश नसीब आहे सिंधु बची गए सिंधु शहजादी सिंधु पाण के कानून के हवाले कर मुझे तो वायदो आ मां तुझी मदद जरूर कंदुसि डीपीओ साहब हिते त इंसाफ करण वारनि खे ई इंसाफ नथो मिले त पोइ गरीब खे किथे इंसाफ मिलंदो सिंधु मां वरी तोखे चवां थो त तू पाण खे कानून जे हवाले कर न त मजबूरन मूंखे गोली हलाइणी पवंदी डीपीओ साहब जे तू चाहीं त असां ॿिन्ही खे गोली हणी छॾ ऐं हा ख़ासि करे मां तुंहिंजे हथां मरण पंहिंजी खुश नसीबी समझंदुसि याद कर जिरगे खां पहिरीं तो मूंसां दोस्तीअ जो हथ वधायो ऐं मूं बि तोॾे दोस्ती जो हथ वधायो उन दोस्ती जे सदके मां हिक दोस्त जे हथां मरण क़बूल कंदुसि हलाए गोली
मुझो ज़मीर मूंखे इजाज़त नथो ॾे त मां तोते गोली हलायां। साहब छा वाकई तो असां ॿिन्ही खे जीअंदान ॾिनो ऐं असां ॿिन्ही जी जान बख़्शी? साहब इहो एहसान मां सॼी ज़िंदगी तुंहिंजो न विसारे सघंदुसि। सलाम आहे सिंधूअ जो तोखे ऐं सलाम आहे हिन सिंध धरती खे जंहिं ते तो जहिड़ा सूर्य फर्ज़ शनास ऑफिसर अॼु बि पंहिंजे फर्ज़ में का कोताही नथा कनि। सलाम। ऐं हा, इन खां पहिरियां जो हिते पहुची वञे तूं हितां हलियो वञ, एतिरो परे हलियो वञ जिते न मां पहुची सघां न मुंहिंजो कानून। सिंधु बादशाह, अल्लाह बादशाह, अल्लाह बादशाह।